सब दोगलापन करत हे, लूटत हे हमन ला। ये छत्तीसगढ़िया समाज ला समझे बर पड़ही आप मन ला। अभी हर घर डिजिटल मीटर लगत हे, डिजिटल मीटर। मोबाइल में जैसे पैसा खतम होने वाला होथे ना, तो एक दो दिन पहले ही बोल देथे, आप रिचार्ज करा लो, कल में आपके मोबाइल के रिचार्ज खतम हो जाही करके। हमन ला बिजली बिल मिलथे, 15 दिन पहले मिलथे, हमन ला 15 दिन के बाद वो पैसा ला पटाथन। सोचो, हमर मन के साथ ऐसे टाइप के छलावा होवत हे। ये दोनों पार्टी हमन ला कैसे लूटत हे। काकरो दिन पैसा नहीं है, हफ्ता भर पहले, एक दिन पहले, दो दिन पहले पैसा हो सकथे का? अउ तुरंत हमर लाइन गोल हो गे, तब हमर घर के स्थिति का होही, हमर लोग लइका मन के, छोटे छोटे लोग लइका मन के स्थिति का होही, एला समझे बर पड़ही आप मन ला।